चली सरकार, दुनिया में सब आदमी सुख के ओर भाग रहा बा। केहू दुनिया में नहीं चाहत कि हमरा सुख दुख हो। हर आदमी चाहता कि हमरा सुख हो आ सुखे खातिर सारा लोग बेचैन बा। हमारा कहे का मतलब कि सुख होला 5 प्रकार के। कामना सुख खातिर लोग बेचैन बा। अब लोग बताई, पहला सुख होला प्राकृतिक सुख, दूसरा सुख होला अध्यात्म सुख, तीसरा होला सामाजिक सुख, चौथा होला शारीरिक सुख, अब 5वां होला पारिवारिक सुख। प्राकृतिक सुख का मतलब भाई गॉड गिफ्ट। कोनो राजा के लड़का के राजे के यहाँ जन्म हो गई, ना ओकरा ठंडी से मतलब बा, ना गर्मी से मतलब बा। राजसी ठाट बाट बा, राजसी रीति रिवाज से सब कुछ ओकर काम हो रहल बा। अध्यात्म सुख हो कि जौन सोचो तनी तौन हो जाता। सामाजिक सुख ओकरा के कहा जाला कि समाज में उठल बैठल आदर सम्मान जेकरा मिलेला उहे सामाजिक सुख है। चौथा सुख होला शारीरिक सुख। दुनिया भर के सारा सुख भरले बा आ डॉक्टर कहता कि रसगुल्ला नहीं खाए के, पेड़ा बर्फी मिठाई नहीं खाए के, तब मुंह मरल सब सुख के। सब सुख रहते शारीरिक सुख नहीं के, शरीर से असमर्थ बानी तो सब सुख बेकार बा। 5वां सुख होला पारिवारिक सुख। सब सुख रौरा भरल बा। अब परिवार में कलह बा, परिवार में शांति नहीं है तो सब सुख बेकार बा। ऐसे 5 सुख के जरूरी बा। जेकर लेके 5 को सुख बा वह सुखी कहाला, न तो सुखी नहीं है। आई यहीं पर एगो भजन के भाव बा कि केहू ना रहेला दुखी, केहू ना रहेला दुखी, अरे केहू ना भी खरिया, नजरिया परे राम के। जेकरा ऊपर भगवान की कृपा होला ओकरा पीछे पीछे दुनिया के लोग चलेला। केहू ना रहेला दुखी, अरे केहू ना भी खरिया, नजरिया परे राम के। अरे नजरिया परे राम के, जेकरा उपरिया नजरिया परे राम के। जेकरा उपरिया नजरिया परे राम के। केहू ना रहेला दुखी, केहू ना रहेला दुखी, केहू ना भिखरिया, नजरिया परे राम के। जेकरा उपरिया नजरिया परे राम के। अरे जेकरा उपरिया नजरिया परे राम के। ध्रुव प्रहलाद परम पद पवले, वीर हनुमान जी तो राम नाम गवले। जैसे दुनिया में राष्ट्रपति पुरस्कार सबका ना मिलेला, वही लेखा परम पद सबका ना मिलेला। भगवान के भक्त लोग बहुत दुनिया में भइल, लेकिन परम पद केहुए के मिलल। ध्रुव जी, प्रहलाद जी, सेवरी, जटायु, ऐसे ही से कुछ लोग के परम पद मिलल। ध्रुव प्रहलाद परम पद पवले, वीर हनुमान जी तो राम नाम गवले।
समुद्रों के लांघ गईले, समुद्रों के लांघ गईले, लंका के भीतरिया नजरिया परे राम के, जेकरा ऊपरिया नजरिया परे राम के। जेकरा ऊपरिया नजरिया परे राम के। और का तोर पति के लाज रौरा गज के उबरनी, गिद्ध जटायु के सीना से लगवनी। तोर पति के लाज रौरा गज के उबरनी, गिद्ध जटायु के सीना से लगवनी। अहिल्या के तार दिहनी, अहिल्या के तार दिहनी, भैली पत्थर से नरिया नजरिया परे राम के, जे करे ऊपरिया नजरिया परे राम के। जे करे ऊपरिया नजरिया परे राम के। चावल चबवल भूली गइल ठकुराई, धने कन्हैया ताहर गजबे मिताई। चावल चबवल भूली गइल ठकुराई, धन मधुसूदन ताहर गजबे मिताई। मड़ई से बना दिहला, मड़ई से बना दिहला, महल अटरिया नजरिया परे राम के, जेकरा ऊपरिया नजरिया परे राम के। जे करे ऊपरिया अरे नजरिया परे राम के। जे करे ऊपरिया नजरिया परे राम के।